हो का है बोला हम ही है मिस्त्री का है बड़हनी मरस मिस्त्री के बोला के लिया बा। अरे हम ही है मिस्त्री का काम बा। हाँ अंडा सिखावे बच्चा के बच्चा करे छे जाके मिस्त्री के बोला के लिया बा पहले। पाड़ा खचोट पे लड़की बिया रे आही रे दादा ई बड़ा नाटबुड़ के बा बड़ा मौगा बा रे दादा बोला के लिया बा ना मिस्त्री के। सुन खाली लड़की बाड़ू नु तो तारा के लिहाज करता नहीं बोला का काम बा। का काम बा मिस्त्री के बोला के लिया बा। सुना ना का ई कूलर फ्रिज के दुकान है का नहीं खेलो को तो ना दे तो कसता नहीं। सुना ना घर में का लगा देला लो का लगवाए के यहाँ सब लग जाला जैसे में कूलर फ्रिज वॉशिंग मशीन एसी बहुत सारा कुछ लग सकता। एगो काम ना कर का है कुर्तिया में कूलर लगा दो। बड़ा बेशरम लड़की बिया रे कूलर के यहाँ कुर्ती में लग जाई रे। तो हमरा से का पूछा तारा खेसारी लाल से पूछा ना उन्हें चिल्ला चिल्ला के कतर कूलर कुर्ती में लगा ला कि कूलिंग करते रही तो हमरा से का पूछा तार भागिया से ठंडा के दिन में कूलर ना लगी जो सुबह सुबह ऑयली या दिमाग खराब। अरे डांटत काहे बड़ा भगावत काहे बड़ा लगा ना तो भले ठंडा बा चाहे कुर्ती बा बिकॉज आई एम सेक्सी एंड हॉट। भागिया से भाग बेशरम लड़की भाग सुबह सुबह आकर दिमाग खराब कर देली। कैसन लड़की आ जाता है सुबह सुबह ठंडा के दिन में कैसन लड़की आ जाता है सर कहते हैं सर कि ठंडा के दिन में कूलर लगवा दो कुर्ती में। मुँह ना रहे तो लाग तो कहत बाप रे बाप कूलर लगवा दी फ्रिज लगवा दी बात बतियले बड़ा। हाँ देखबा काहे ना आही रे दादा ई केकर फोन आ गइल। हेलो का हो करे जा का हाल बा ठीक बा कहाँ बाड़ू। अरे बानी कहवा आई रहनी है ना कूलर कुर्ती में लगवावे खातिर का हाँ आवा ना तो 20 दिन खातिर चल जाम जीजा की हनु तो हाथे मलते रह जइबा। अच्छा ठीक बा हाय हाय मेरी जान कोठे ऊपर कोठरी हेसन माल के लाग दी हमरे एगो लॉटरी। अरे नतिया के बेटा निस्तनिया डम चोदा ही जरा मौगा नतिया नटुरा तर मुंह में हक दम तनी के दुनु सन के नती के बेटा जाके अपना माई बहन के लॉटरी लगावा से ना नाती के बेटा गुहकीरावा नतिया। माफ कर दीदी गलती हो गई आज के बाद कोनो लड़की क्यों ना ताके। सुनो हमने शादी करे खोजू तो कोनो जाके छाका से कर लेम सर लेकिन आज के बाद कोनो लड़की के तरफ देखबो ना करम सर। आज हमरा बुझा गइल एगो नारी जा सब पे भारी तार गाड़ी सुन के हमर दांत खटा हो गेल माफ कर दीदी ए जानते नहीं ख ए आई बताओ ना त हम जातनी। अच्छा ठीक बा तनी रुक जा ठीक बा अब का हो तू का कहत रहलू कि जा तनी जीजा जी के घरे हम। हाँ जातनी जीजा जी के घरे 20 दिन खातिर तू अपन ख्याल रखी ह टाइम से खई ह और टाइम से हगी हम सिखैबे। अरे दादा रे कहत रे तोरा जैसन यार के थूक देम खार के अपन ई जवानी लुटाए अपना भातार पे चल हटा। अरे माई हो माई अरे नु सतानी आके चल हम तोरा के स्क्रीन टच मोबाइल दे चलते हमार तो ए नाती हइला अपन मोबाइल चल तोरा जैसन मोबाइल देबेला 1000 को मिली हसन नातिया के बेटा मर लिया आज से तोर हमार रिश्ता खत्म है जा। अरे जो तोरा जैसन रिश्ता बनावेला ढेर मिली हसन नाती के बेटा चुचुनर। अरे साला कौन हो रे ए जीजा जी हमरा साली तू कब अइलू हो। अब के तय आवत नहीं जीजा जी। अच्छा ठीक बा चलो घरे नाश्ता पानी के व्यवस्था करो तनी। ठीक बा जीजा जी। अरे जीजा जी गइले होने नाश्ता पानी ले काहे ना हम तनी घूम ली। हाँ चलो घूम के आवल जा कि दर्द दिल के बढ़ा के जाए दर्द दिल के बढ़ा के जाए ऐनी तई में हम 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के जाए। हर गांव के सुखरिया के हई हम साली आ देखे में करिया बाकी बड़की खिलाड़ी कि रोग आई संधरा के जाए ऐनी तई में हम 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के जाए ऐनी तई में हम 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के जाए। लो नाश्ता कर लो। का हो सुखारी भाई आई के बारी ई हमार साली है पहिलंटे हमरा घरे आइल बड़ी। अरे देखे में तो बड़ा चौक बारी का हो साली जी खाली अपना जीजा जी पर ध्यान देबू। अरे हमहू तार जीजा जी हई
ताई ना सब हटो न मर दे एगो तो कातना दिन पर साली आइल बड़ी। ए साली जी का जीजा जी मुंह खोला मुंह में डाल दी। धीरे धीरे खा लो। नहीं सुखारी भाई इतना नहीं देखो फिर मुखिया लो न खिया दो। चलो हटो तू। ए जीजा जी हाँ साली जी प्लीज वेट 2 मिनट। ओके। आराम जी हो। सुखारी भाई सुखारी भाई का हो गइल हो? नॉर्थ हो गई। का हो गई? तहर साली खारा होके 1 नंबर करतिया। और साली ना साला हवे। ई का कहत रह मर दे? बाप का कान से देखनी है आंख से सुननी है बुझा कि ना? का? अरे वो है मतलब कि आंख से देखनी है कान से सुननी है। ई का कहत रह मर दे? चल बा चलो आओ। ए साली जी का जीजा तनी जी आंख बंद करबू एगो सरप्राइज दे तनी। दीना जीजा जी सरप्राइज दी आ जीजा जी। अरे बाप रे बाप का जमाना आ गइल बा मर दे। बोला कल्याण मिस्त्री के मार तुम देख तारा कल ले हाथ करता है लड़की ना रहती लो। पहिलंठे हमरा घरे आइल बड़ी। अरे देखे में तो बड़ा क्यूट बारी हो। देखे में तो पाला चोक बड़ी का का हो साली जी? ठीक बा ठीक बा हां ठीक बहुत साली जी। एक्शन। पहिलंठे हमरा घरे त आइल बड़ी। अरे देखे में तो बड़ा चोखा बारी का चोक बारी काटा भी सर एक्शन का हो का कहत कि क्या कर जीजा एक्शन अबे गाना फोन कर। एक्शन अरे नतिया के बेटा निस्तन एकदम चोदा ही जरा मौका नतिया नटुरा तर मुंह में हक दम तनिक दुनु सन के नती के बेटा जाके अपना माई बहन के लॉटरी लगावा से ना नाती के बेटा गुहकीरा में नतिया। ठीक